कौमिया की बिजल सिंधी के गुजारिश है त स्टेज ते गीत पेश कर। कौमिया की बिजल सिंधी तवील अरसे खां पोइ बदीन के दोस्तन को सुलझल एक प्रोग्राम रखियो है, इन लाइ लख लहण। अरसा साहब हलीम जो ही नज़म आई सरमद केती ऐं मंसूर जो हम निशान। सरमद केती ऐं मंसूर जो हम निशान, जंहिंजे नाले खां ॾकदड़ मनात ऐं गुसा। हिन सां राकश ज़माने जा कई लड़िया, हिन चयो हूं ला काफ़ी आ मुंहिंजो ख़ुदा। हिन ज़माने जी खोटी रवायत भॻी, हिन चयो माण्हू माण्हू आ यज़दान आ, हे ख़ुदा जे अॻियां सिर झुके सो झुके, ॿियो परस्तिश जे लाइक़ इंसान आ। हिन जे ॾींहनि में सफ़ेद पगड़ियूं ॿधल अहले मनसब हुआ, अहले तक़वा हुआ, बहुत परस्तन सां अटकण जी जुर्रत न हुई। अहले मनसब बुहारण जा जोधा हुआ। हिकिड़ो मर्द कलंदर सफ़ा नातवां, जंहिंजी दस्तार फाटल ऐं लीरूं बि हुई, हिन जे कपड़नि ते चटियूं ऐं पेवंद लॻल, जान तान जे तीरनि सां सीरूं बि हुई, हिन जी ललकार सां लर्ज़िशा बुतकदा, हिन जी ललकार सां लर्ज़िशा बुतकदा, चंडू खाननि जी चावट बि थुटकनि लॻी। किंतु सजाद पोशन जा पटका डरिया, दिल फ़क़ीरनि जे पेरनि जी धड़कन लॻी। ऐं मसरत नशीनो, ऐं मसरत नशीनो घणो ई थियो, हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली करियो। तो मलाइक जो मस्जूद इंसान अचे, उन जे भेजे में गांजा न आफ़ीम भरियो। हिकिड़ो यसरब जी मिट्टी खे जुमदड़ मलंग, हिकिड़ो यसरब जी मिट्टी खे जुमदड़ मलंग, तख्त तख्ता उखेड़े वियो तागूत जा, कुम बेज़नी चयाई ज़मानो लुॾियो, जलवा हाणे किथे साॻिया टबरूत जा कारनि ॾिठिन जो गद छा वियो, पंहिंजे वारनि वथाणनि ते भाण लॻा। सिंध तुंहिंजी लुटल सीध लुटंदी रही, हू चयो छॾो, हू कलाची बि वई, हू तमाची जे तरफ़ां मुहाणा तरिया, पोइ आमी फापी जी मैयत थी वई। पोइ लकी जे चश्मनि में लाओ भरियो, पोइ लकी जे चश्मनि में लाओ भरियो, हिकिड़ी चीते जी चिंगार चो फेर थी। पोइ लकी जे चश्मनि में लाओ भरियो, हिकिड़ी चीते जी चिंगार चो फेर थी। शींहं पोढ़े जूं सन में अखियूं छा खुलियूं, तो ॻोठनि ऐं शहरनि में नई देर थी। मक़सदनि जी फिकिन ते पढ़ी थो पर ॿी शहीदनि जे रत जी कहाणी आहे। हिकु बिलावल हो खाणे में कटिजी वियो, हिकिड़ो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी न आहे। ऐं ज़माना, ऐं ज़माना, ऐं ज़माना असांजो कबीलो कोठई खून आशिक़ में, लेकिन हरारत न आहे। पाण चाहियूं था पंहिंजे भले भाग में पंहिंजी हाजत, पंहिंजी हुक्मरानी हुजे। कंहिं बि फिरौन जी छाला पूॼा कयूं, हे ख़ुदा जी निड़ ते निशानी हुजे। लाड़ तुंहिंजी लुटल सिंध लुटबी रही, सिर भितिन सां हयो था सदाऊं कयूं। हाणे जागो मिठा, सिंध लुटजे पई, सिंध फुरजे पई। जी सिंध आज़ाद क़ौमी आज़ादी जी राह में रुकावट बन